ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के माध्यम ले किहीन कि राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत किसान मन ल बहुते जादा फायदा मिलत हे। प्रदेश म कोरोना संक्रमण के दर म सरलग कमी आत हे। अब पॉजिटिव दर ह गिर के 2 दशमलव ले नीचे आ गे हे अउ राज्य म मानसून ह सक्रिय हो गे हे, जेखर प्रभाव ले रायपुर के संगे संग कतकोन जगह म रुक रुक के वर्षा होवत हे। कोरोना संक्रमण ल देखत श्रोता मन ले अपील हे कि लापरवाही झन बरतव अउ ये आसान उपाय के पालन करके सुरक्षित रहव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बना के रखव, घेरी भेरी साबुन ले हाथ धोवव अउ टीका जरूर लगावव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे बर अउ उखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर शुरू करे गे हे। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771-2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज प्रसारित मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के माध्यम ले किहीन कि राजीव गांधी किसान न्याय योजना ह किसान मन के विकास म बहुते जादा मदद करत हे। किसान मन के हित ल देखत योजना के विस्तार ल अउ बढ़ाए गे हे। मुख्यमंत्री ह किहीन कि प्रदेश म 2 साल के भीतर किसान मन के संख्या ह 5,50,000 बाढ़ गे हे। 2020 म शुरू करे गे ये योजना ले 18,45,000 किसान मन ल 5,628 करोड़ रुपया के भुगतान करे गे हे। उहें, 2021 म 22 लाख किसान मन ल पहिली किस्त म 1500 करोड़ रुपया भुगतान करे गे हे। श्री बघेल ह यहू किहीन कि मुख्यमंत्री वृक्षारोपण प्रोत्साहन योजना के तहत किसान मन के आय म बढ़ोतरी होही अउ कृषि वानिकी ल बढ़ावा मिलही। श्री बघेल ह किहीन कि राज्य म कोरोना संक्रमण ल रोके खातिर सरकार डहार ले सरलग प्रयास करे जात हे, जेखर ले संक्रमण म कमी आए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर म राखे गे एक ठन वर्चुअल कार्यक्रम म रायपुर जिला म 561 करोड़ 32 लाख रुपया के लागत ले बनइया 391 ठन विकास काम के लोकार्पण अउ भूमिपूजन करीन। ए दौरान श्री बघेल ह बाल आश्रम म बनाए गे नेमीचंद, श्री श्री माल अउ गोविंद लाल ओरा के मूर्ति के अनावरण करीन। ए मौका म श्री बघेल ह किहीन कि राजधानी होए के सेती रईपुर के अउ जादा विकास करे जात हे। श्री बघेल ह जिला म कोरोना संक्रमण म कमी आए के सेती लोगन मन ल बधई दीन हे। उहें, काली एक ठिन वर्चुअल कार्यक्रम के माध्यम ले मुख्यमंत्री ह बीजापुर अउ सुकमा जिला म करीबन 43 करोड़ 8 लाख रुपया के लागत ले बनइया 104 ठन विकास काम के भूमिपूजन अउ लोकार्पण करीन। श्री बघेल ह किहीन कि राज्य सरकार डहार ले आदिवासी मन के हरेक प्रकार के मदद करे जाही। उहें, जगरगुंडा म 30 बिस्तर वाला अस्पताल बनाए के घोषणा घलो करीन। संगे संग गंगालूर क्षेत्र के 10 ठिन ग्राम पंचायत म लाल पानी के समस्या ल खतम करे खातिर राज्य सरकार डहार ले 5 करोड़ रुपया खर्चा करके मशीन लगाए जाही। प्रदेश म कोरोना संक्रमण के दर ह सरलग घटत हवय। राज्य म पॉजिटिव दर ह गिर के 2 दशमलव ले नीचे आ गे हे। काली कोरोना संक्रमण के 813 नवा मामला आगू आए हे। एला मिला के प्रदेश म संक्रमित मरीज मन के संख्या ह 9,86,000 ले जादा हो गे हे। एमा ले 9,58,000 ले जादा लोगन मन ह स्वस्थ हो गे हे। अभी करीबन 15,000 मरीज मन के इलाज ह अस्पताल अउ होम आइसोलेशन म चलत हवय। उहें, कोरोना टीकाकरण अभियान ह घलो जोर शोर ले चलत हे, जेमा अब तक करीबन 9,25,704 झन मनखे मन ल टीकाकरण लगाए गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रईपुर के अपन निवास कार्यालय म राखे गे एक ठिन वर्चुअल कार्यक्रम म बस्तर के सिलगेर म आंदोलन खतम होए के बाद उहां के गांव वाले मन संग गोठबात करीन। ए दौरान श्री बघेल ह सिलगेर म होए घटना बर दुख प्रकट करीन अउ ओमन किहीन कि राज्य सरकार ह आदिवासी मन के हर संभव मदद करही। ओमन यहू किहीन कि जिला के गांव गंवई म स्कूल भवन, सड़क अउ सोलर पंप लगाए के काम करे जात हे। ए दौरान सांसद दीपक बैज अउ बस्तर विकास प्राधिकरण के उपाध्यक्ष विक्रम शाह मंडावी ह घलो मुख्यमंत्री ले भेंट करीन अउ गांव वाले मन ल मदद दे के बात किहीन। ओती सुकमा म मूलवासी बचाओ मंच ह सिलगेर कैंप के विरोध म आंदोलन ल जारी राखे के बात किहीन। ए संबंध म ओखर मन डहार ले एक ठन पोस्टर घलो जारी करे गे हे। मंच डहार ले दावा करे गे हे कि कोरोना सावधानी के संगे संग 27 जून तक धरना प्रदर्शन अउ 28 जून के सारकेगुड़ा म एक ठन जनसभा के कार्यक्रम करे जाही। दुरूग जिला म प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना के तहत आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के मनखे मन ल 5 किलो मुफत म अनाज दे जात हे। एखर ले गरीब मनखे मन ला सरकार डहार ले मदद मिलत हे। केंद्र सरकार के ये योजना के तहत मुफत म अनाज पवइया अजय साहू ह बतइन कि कोरोना काल म ओमन ला राशन अनाज मिले ले अब्बड़ मदद मिले हे। उहें, एक झिन अउ हितग्राही ललित साहू ह बतइन कि केंद्र सरकार डहार ले मिलइया ये योजना ले ओमन ला बढ़िया राहत मिले हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ला आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। Steel Authority of India Limited के अध्यक्ष सुमा मंडल ह रईपुर म मुख्यमंत्री भूपेश बघेल ले भेंट करीन। ए दौरान मुख्यमंत्री ह श्रीमती मंडल ले सेल के अधिकारी मन के पे रिवीजन अउ कर्मचारी मन के वेज रिवीजन ल लागू करे के मांग करीन। उहें, श्री बघेल ह बीएसपी कंपनी म भर्ती के दौरान छत्तीसगढ़ के मूल निवासी मन ल प्राथमिकता देके बात किहीन। संगे संग कौशल उन्नयन अउ प्रशिक्षण देके बात घलो किहीन। राज्य सरकार ह कोरोना संक्रमण म सुधार ल देखत अब राज्य के जम्मो सरकारी कार्यालय मन म काली 14 जून ले जम्मो श्रेणी के अधिकारी कर्मचारी मन ल जरूरी रूप ले उपस्थित होय के निर्देश जारी करे हे। सामान्य प्रशासन विभाग डहार ले ए संबंध म जम्मो विभाग कलेक्टर अउ विभाग अध्यक्ष मन ल निर्देश जारी कर दे गे हे। निर्देश म केहे गे कि जम्मो सरकारी कार्यालय मन म अधिकारी अउ कर्मचारी मन ल कोरोना गाइडलाइन के नियम के पालन करे बर पड़ही। गरियाबंद जिला म काली रतिहा होय एक ठन सड़क हादसा म पांच झिन माईलोगन के मौत होगे। उहें, सात झिन मनखे मन ह घायल होगे। मिले खबर के मुताबिक, गरियाबंद जिला म मालगांव के एकेच परिवार के मनखे मन ह अभनपुर के खट्टी गांव म दसगात्र कार्यक्रम म जावत रिहीन, तभे राजिम के कोपरा बस्ती के तीर ए गाड़ी ह पेड़ ले टकरा गे। ए गाड़ी म 12 झन मनखे मन ह बइठे रिहीन। ए हादसा म पांच झिन माईलोगन मन के परान छूट गे। उहें, छह झिन घायल लोगन मन ल रईपुर के अंबेडकर अस्पताल म भर्ती कराय गे हे। संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम, यूएनडीपी अउ नीति आयोग डहार ले बस्तर संभाग म राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के तहत चलाए जात मलेरिया उन्मूलन अभियान के बड़ई करीन हे। नीति आयोग डहार ले सौंपे गे अपन रिपोर्ट म केहे गे हे कि आकांक्षी जिला बीजापुर अउ दंतेवाड़ा म ए अभियान के बहुतेच अच्छा परिणाम आगू आए हे। बीजापुर जिला म मलेरिया के मामला म 71 प्रतिशत अउ दंतेवाड़ा जिला म 54 प्रतिशत के कमी आए हे। रिपोर्ट म यहू केहे गे हे कि मलेरिया ला खत्म करे खातिर देश के अउ आकांक्षी जिला मन म अइसने ढंग के अभियान चलाना चाही। खबर के मुताबिक, बस्तर अउ सरगुजा संभाग ला मलेरिया मुक्त करे खातिर राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के तहत अभियान चलाए जात हे, जेखर ले मलेरिया के मामला म कमी आए हे। प्रदेश कांग्रेस कमेटी डहार ले संचार विभाग के सदस्य सुशील आनंद शुक्ला ला मुख्य प्रवक्ता बनाए गे हे। संगे संग पांच झन विधायक मन ला प्रवक्ता के पद घलो दे गे हे। आज जारी आदेश के मुताबिक, भिलाई विधायक देवेंद्र यादव, गुंडरदेही विधायक कुंवर सिंह निषाद, कसडोल विधायक शकुंतला साहू, महासमुंद विधायक विनोद चंद्राकर अउ चंद्रपुर विधायक रामकुमार यादव ला संचार विभाग म प्रवक्ता के पदभार सौंपे गे हे। उहें, कांग्रेस संगठन डहार ले रायपुर म मास्टर ट्रेनर, प्रवक्ता अउ कार्यकर्ता मन बर प्रशिक्षण कार्यक्रम काली ले करे जाही। अब पेश हे मौसम के हाल। छत्तीसगढ़ म मानसून ह सक्रिय होगे हे। एखर प्रभाव ले राजधानी रायपुर के संगे संग राज्य के कतकोन जगह मन म बरसा होवत हे। मौसम विभाग के मुताबिक, निम्न दाब के क्षेत्र ह उत्तर पश्चिम बंगाल के खाड़ी अउ ओखर ले लगे उत्तरी उड़ीसा के तट के संगे संग पश्चिम बंगाल तट के ऊपर बने हवय। एखर प्रभाव ले अवइया 24 घंटा के दौरान राज्य के कोनो-कोनो जगह म मध्यम ले भारी बरसा होय के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के माध्यम ले किहीन कि राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत किसान मन ला बहुते जादा फायदा मिलत हे। प्रदेश म कोरोना संक्रमण के दर म सरलग कमी आत हे। अब पॉजिटिव दर ह गिर के 2 दशमलव ले नीचे आ गे हे अउ राज्य म मानसून ह सक्रिय होगे हे, जेखर प्रभाव ले रईपुर के संगे संग कतकोन जगह म रुक-रुक के बरसा होवत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।